सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथी मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। पंचायत चुनाव ले अधिसूचना आज जारी कर जा सका है। जातीय जनगणना के लेके बिहार के प्रतिनिधि मंडल मुख्यमंत्री के नेतृत्व में प्रधानमंत्री से मिलल। बिहार के सभे पार्टी चाहत है कि होवे जातीय जनगणना। सेना के 3 गो आउ कोर में महिला सभे के कर्नल रैंक में प्रमोशन भेटाए। अपन देश में पिछलका 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 25,072 तक पहुंच गया। अबले पिछलका 24 घंटा में 389 आदमी के कोरोना से मौत के भी खबर है। देश में अक्टूबर में आ सका है कोरोना के तीसर का लहर। 1 सितंबर से पटना से नई दिल्ली के बीच चल सका है तेजस एक्सप्रेस। अपन राज्य में 1015 गो स्वास्थ्य उपकेंद्र जल्दी खोलल जाए। सलाहकार पर बुरी तरह से घिर गलन है पंजाब कांग्रेस के अध्यक्ष सिद्धू। रेलवे और सड़क समेत कैकन संपत्ति के जरिए 6 लाख करोड़ जुटौतर केंद्र। राजकीय सम्मान के साथ ही गंगा किनारे हुए उत्तर प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री कल्याण सिंह के अंतिम संस्कार। श्रीनगर में लश्कर के 2 गो आतंकी ढेर। तालिबान अमेरिका के 31 तक अफगानिस्तान छोड़े के दिलक है धमकी। 55,000 से बेसी छात्र छात्रा पढ़ाई करे ले जा रहलन है अमेरिका। चीन में बनल सबला ऊंचगर एक्सप्रेस वे। पंजशीर में तालिबान और मसूद सेना के बीच भिड़न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जर्मनी के चांसलर एंजोल मार्कोल से कैलन चर्चा। अमेरिका के टेनेसी में बाढ़ से बिगड़ल हालात, अब तक 20 आदमी के मौत के है खबर। पूर्व केंद्रीय मंत्री उपेंद्र नाथ वर्मा के 101वीं जयंती धूमधाम से मनावल गई। बोध गया में शिफ्ट हो सका है प्राधिकार के दफ्तर। हथियार के बल पर फल्गु में बनल 6 लेन पुल के नीचे एगो 20 साल के महिला के साथे कैल गेल गैंग रेप। घटना से बाइक, रिवॉल्वर और जूता चप्पल बरामद कैल गए। पंचायत चुनाव ले मतदान कर्मी के प्रशिक्षण देवे वाला मास्टर ट्रेनर के ट्रेनिंग आज से गया कॉलेज के प्रेमचंद सभागार में हुए। डोभी चेकपोस्ट से 1100 किलो गांजा जब्त कैल गए, जकर कीमत 2 करोड़ के आसपास लगावल जा रहा है। और कुछ खेल के समाचार। टोक्यो में आज से पैरा ओलंपिक की शुरुआत हो रहा है। इंग्लैंड के मार्क वुड तीसर का टेस्ट न खेल सका था, काहे से कि उनकर कंधा में दर्द है। बार्टी और जेवरेव जितलन सिनसिनाटी ओपन खिताब। फवाद के शतक से पाकिस्तान वेस्ट इंडीज के खिलाफ मजबूत। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलक है कि बिहार के साथ ही कैकन राज्य में भारी बारिश हो सके है। बदली छैले है, बूंदा बूंदी हो रहा है। अपने सभे से नहीं हो रहा। कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 4-5 बेर नीमन से हाथ साबुन से धोते। जो उम्र 18 बच्चर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।